जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नवा ब्लॉग वीडियो में। अउ संगवारी हो, आज हरे होली के दूसरा दिन, त मैं हा आए हवं एक झन नोनी मन के घर। मोर फॉलोअर भी हरे अउ मोर ननंद घलो हरे, तो ओकर से मिलात हंव संगवारी हो मैं आप मन ला। ए हरे ओ नोनी जिकर घर में आ हों, अउ वो दे हमर घर के हवय एक झन, अउ वो नोनी हरे एक झन, ओकर फ्रेंड हरे वो दे। अउ मैं ह धरे हंव संगवारी हो साल के पहिली फल आमा, धर तो नोनी। अउ साथ में मैं नमक घलो पकड़े हंव संगवारी हो, अउ ये देख सकथो आमा। अउ मैं मस्त बाड़ी घूमे बर आ हंव संगवारी हो, अउ ये दे आमा के पेड़ के नीचे खड़े हन मस्त छइहा में। अउ एती पूरा लगे हवय प्याज, अउ एती लगे हवय धान, गर्मी फसल के धान। तो मस्त बने रहू संगवारी हो हमर वीडियो में शुरू से लेकर लास्ट तक। कब जाबो हमन घर, तेला आप मन ला दिखाबो। एकदम फरे हवय संगवारी हो आमा ह नोनी घर के। अब बतातिस नहीं त मैं जानतेंव कि नहीं। इही किहिस मोला, "चल ना भाभी, बाड़ी घुमाहूँ," ऐसे किके। अच्छा लगिस हे, पहिली बार मिले हंव। वैसे इंस्टाग्राम में तो बातचीत होत रहे हमर मन के, अउ मैं जानत नहीं रहे हंव, लेकिन पहिली बार मिले हंव। अउ आमा ल देखो संगवारी हो, एकदम फरे हे आमा, तीरे तीर में देखो। अउ मोला बड़े बड़े वाला तोड़ के दे हवय नोनी ह। तोड़े सो वो? एदे मैं तोड़ा का एक ठो। ए नहीं टूटत हे। अउ लाल भाजी मन अइसने जागे हे कि बीजा लगा हो? चल, अउ मैं एक ठन अउ फल दिखाहूँ संगवारी हो, एकदम फले हवय, ओला किथे राम फल, जेला आप मन ला मैं दिखावत हूँ। चलो, आओ, ए धरे रहा, एकर एहन निकाल के देबे तहन खाहूँ। ऐसे ऐसे निकाल के। अउ एती कुआं बने हवय, कुआं। हमर ममा ह ना मछरी पालन करबो कि गड्ढा खोदवा हवय। अउ ये ह ओकर माटी हरे, निकाले रिहिस ते माटी ये मन, अउ मन गड्ढा में रेंगत हे। अउ मस्त बोर चलत हे संगवारी हो, धान में पलत पानी, एती बर बोर चलत हवय। अउ दिखात हंव, ये देखो, ये हरे रामफल, बहुत सारा फले हवय। ये देखो, अउ दिखात, ये लाइट तो जलत ना नी। ये देखो, ये हरे रामफल, बहुत सारा फले हे, पूरा अतना बड़ बड़ फले हवय। अउ ये हा नींबू टर्रा हरे का नहीं? नी आया? नी आया। अउ ये गन्ना, खुशियार, खुशियार किथे एला संगवारी हो, देख सकथव। मस्त लगिस नोनी से मिल के भी बहुत अच्छा लगिस हे, अउ नोनी मन के बारी में घूम के भी बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। अब हर बार आहूँ ना त आत जाहूँ इकर घर, कुछ कुछ खाए बर आत जाहूँ। ये तो गन्ना, रामफल, आमा, चिरई जाम, अउ का हे नोनी? अउ का हे? अउ साग भाजी घलो। जाम। हाँ, हाँ, फरथे जाम ह। जाम। बुलाबे कि नहीं बुलास? बुलाहूँ ना। बुलाबे ना? पक्का? हाँ। कि एके बार में मन भर जाही? नहीं। बुलाहूँ ना? हाँ। चलो ठीक हे, तो संगवारी हो, अब हमन जाबो आमा खाए बर, घर में बैठ के खाबो आमा। गली खोरे अंगना रे, मया के महक जाहूँ फूट बगिया मा, महके गली खोरे अंगना रे। जनम जनम संगी झन छूटे, जनम जनम संगी झन छूटे, बांधबो मया के बंधना, लुका ले तोर चेहरा ला। त संगवारी हो, माँ ह एक घर छट्ठी होवत हे, उहाँ गे हवय, अउ मोर काम ए बचे चूल्हा लिपे के, अउ ओती बर रखा हे बर्तन, तेला साफ करना हे। अउ बाबा सुते रिहिस हे दे, तेन अभी उठ के मुँह धोवत हवय। त चलो संगवारी हो, मैं चूल्हा उल्हा लीप लेथंव, बर्तन वर्तन मांज लेथंव, ओकर बाद में आप मन से मिलहूँ। फिर बेरा हो जाही खाना बनाए के, त का सब्जी बनाहूँ तेला आप मन ला बताहूँ संगवारी हो अउ दिखाहूँ। तो मस्त बने रहो संगवारी हो ब्लॉग में। अउ ये हमर बाड़ी साइड हरे, देख सकथो आप मन। अउ आवाज आत होही संगवारी हो, इही जगह होवत हे छट्ठी थोड़ा दूर में। अउ एक झन से मिलात हों, ये छोटे वाला हे। अउ ओला बुला तो नोनी ला। एकदम ना संगवारी हो, पेड़ वेड़ के वजह से कचरा हो जाथे नीचे में। एकदम ज्यादा कचरा हो जाथे। अउ ये हरे इमली पेड़। अउ ये दे, एक झन से मिलात हूँ मैं आप मन ला। ए मन ज्यादा ना नी आन बोलथे वीडियो में, देख ले वो दे। अउ ये एक झन मोर ननद बुआ मानहूँ, एक का मानहूँ? भाभी मान। ये मोर भाभी मानबे कहाथे। एला ननद मानहूँ, ये हरे मोर एक झन ननद। मैं शुरू शुरू शादी हो के आए रहेंव ना, त एकदम नानचुक रहिस हे। अब एकदम बिहाव करे के लइक हो गए हवय संगवारी हो। जाबे मोर भाई बर? हैं? जाबे? ए तीनों झन ल दिखात हव। ओदे ते कुछ कनिक नहीं आवय। ए दे। मनीषा जाही ना। तो चलो संगवारी हो, अब काम बचे तेला कंप्लीट कर लेथन। बर्तन वर्तन मांजना हे, एकर मन के काम होगे, पानी भरे के भर डरिस हवय। अउ माँ ह गे हवय छट्ठी में।